सचो सतराम। परसा संत सतराम धाम तीरथ धाम इन व्याध भूमि पे उन्नीस साईं जी आशीर्वाद पाने के लाए सनंदावन में आए। सोए शुभ घड़ी में सब ने भावरन भैंटुन ऐसे भी संगत के उच्च डेवरी साहब संत सतराम धाम राणकी साहब की तरफ आशीर्वाद शुभकामना ऐ बात दूरी तो न चाहिए परते प्यार प्रेम सा सबने सम्मेलन थो ऐसे उमंग उत्साह सा तो हर मौके हर मोड़ हर माहौल में उनसे जो साईं की दामन में रही उनकी रहमत के बाद हो हमेशा उनकी रहमत के पहले जीवन में आ दो जे उमंग उत्साह सा तीरथ धाम ते सेवा भाव ए हर एक धाम ते जे प्यार सा उन्हीं मालिक जी रहमत में रहे हो उनके लिए सब लिखे पूज्य डेवरी साहब संत सतराम धाम राणकी साहब की तरफ आशीर्वाद ऐ शुभकामना। ऐसा जगह पे उन्नीस साईं जी रहमत में रहना है धाम पे रहना है तो मकसद पहले जीवन के सवाल पहली जिंदगी की बराए जगह असांजे वञण सां धाम अपवित्र न थींदो पर असां पवित्र थींदा आहियूं। आमतौर चयो वेंदो आहे भई ईमानदार कोई धाम शायदि असांजे ग़लति वञण सां बि अपवित्र थींदो आहे अहिड़ो कुझु बि कोन्हे पवित्र खे अपवित्र छा कंदासीं। जेको चयो वेंदो आहे असांजे वञण सां अपवित्र थींदो आहे उनजो मक़सदु इहो आहे त असां कोशिशि करे करे ग़लति थी करे पंहिंजो पाण खे उते बणाए करे रखो उन मालिक जी रहमतुनि खे सदा सपाए करे रखो छाकाणि उनजी रहमत सदाई वसंदी रहंदी उनजी रहमत में कोई फर्क कोन्हे पर असांजी सोच असांखे कुझु अलॻि करे छॾे जीअं बरसाति पवंदी आहे बरसाति जो कोई रंग न हूंदो पर जहिड़े रंग जो बर्तन हूंदो उन रंग जो पाणी बि साॻियो साॻे नमूने जहिड़ो असांजो मन जो भाव हूंदो उनजी रहमत मिलंदी पर असां पंहिंजे भाव में बदलंदासीं पंहिंजी सोच में बदलंदासीं पंहिंजे कर्मनि में बदलंदासीं। जीअं असां महिनत कई कोई कम कयूं कुझु बि कयूं असां कमाईंदासीं सही आहे पैसो त असांखे किथां बि मिलंदो पर पैसे जो मक़सदु इहा कोन्हे त कोई असांखे किथे लॻाईंदो आहे जंहिं कर्म में जंहिं मक़सद सां लॻाईंदासीं उहो न को पैसे जो ॾोह आहे ऐं न वरी पंहिंजे पैसे खे ॾिनो आहे उनजो ॾोह आहे
असा जो कंदासीं पुण्य बि असांखे मिलंदो, पाप बि असांखे मिलंदो, चङाई बि असांखे मिलंदी, मंदाई बि असांखे मिलंदी। तंहिंजे करे मालिक जो कमु आहे रहमत खे ॾे। बाक़ी असांजो कमु आहे उन रहमत जो कहिड़े नमूने इस्तेमालु करणु, या कहिड़ी नीयत सां वठणु, कहिड़ी सोच सां वठणु। तंहिंजे करे जेकॾहिं चइजे त असां ख़बर थींदो शायदि असां इंसान अहिड़ा आहिनि जो पंहिंजी परवाह घटि कनि। चवंदा ठीकु आहे, जेको हाणे कंदासीं बाक़ी बाद में ॾिसंदासीं जेको बि आहे। कुझु ग़लति करे भई, पर इन करे चयूं था भई तव्हांजे वञण सां अगरि ग़लति सोच, ग़लति भाव या ग़लति अंदाज़ सां वेंदव, मंतर पवता थींदो, मंतर ते कोई फ़र्क़ु कोन पवंदो। मंतर धाम ते कोई फ़र्क़ु पवंदो ई कोन्हे। सिर्फ़ु असांजे जीवन में ज़रूरु फ़र्क़ु पवंदो आहे। तंहिंजे करे असां पंहिंजे जीवन खे संभालण जे लाइ, पंहिंजो गुण खे बढ़ाइण जे लाइ, पंहिंजी सोच खे बहितर करे, पंहिंजे अहवाल खे बहितर करे, पंहिंजे कर्मनि खे बहितर करे। छाकाणि त असां सभु संसार जा इंसान जेके ई आहियूं, सभु पंहिंजे कर्मनि ते यकीन रखंदा ई आहिनि। भई कोई बि इंसान हुजे, कोई विश्वास करे न करे, या आस्तिक हुजे नास्तिक हुजे, लेकिन कर्मनि खां कोई बि इनकारी कोन्हे। तंहिंजे करे असां सिर्फ़ु पंहिंजी सोच ते ज़रूरु उहो ख़्यालु कयूं। पोइ जहिड़ो असां ख़्यालु कंदासीं तहिड़ो असांखे जीवन मिलंदो, तहिड़ी असांखे रहमत मिलंदी, उन तरफ़ असां वधंदासीं। तंहिंजे करे जॾहिं बि असां धाम ते अचूं ऐं मंदर में अचूं, पंहिंजी सोच, पंहिंजे जीवन खे थोरो उन मालिक खे लॻाए या बहितर वीचार रखो, त पोइ असां वधंदा रहंदासीं। पोइ असांजो जीवन उहो सदाई संवरंदो रहंदो, सदाई बनंदो रहंदो। ऐं मंदर जे लाइ चयूं त असांजी शायदि ग़लति वञण सां मंदर पहुता थी, मंदर पहुता न थी। उते अगरि कॾहिं ग़लती सां अपहुतर थी करे वियासीं बि सही, त तंहिं पहुतर थी करे निकिरंदासीं। जेकॾहिं कहिड़े ग़लति सोच खणी करे वियासीं बि सही, तॾहिं बि संवरजी निकिरंदासीं। उनखे वधीक ख़राब थी करे कोन निकिरंदासीं, पोइ बि चङा थी करे निकिरंदासीं। तंहिंजे करे असां जॾहिं बि इन्हनि संतनि, महात्माउनि, दरवेशनि खे ॾिसंदा, देवनि खे, अवतारनि खे, कोई कहिड़ी बि सोच खणी आयो, लेकिन पोइ बि उन्हनि खे हमेशह उन्हनि बहितर आशीर्वाद, बहितर सोच ॾिनी, बहितर अंदाज़ ॾिनो। ऐं नतीजो इहो निकिरंदो आहे, ॿियो सभु कुझु बहितर थी वियो, सभु कुझु चङो थी वियो। उन हिकिड़ो लफ़्ज़ सॼी ज़िंदगी खे बनाए छॾियो, उनजो हिकिड़ो अखर सॼी ज़िंदगी खे बहितर करे छॾियो। ऐं सिर्फ़ु असांखे थोरो ई पंहिंजे पाण खे बदिलाइणो पवंदो आहे, एतिरो घणो बि कोन्हे बदिलाइणो। असां ॻाल्हाईंदा त आहियूं, सिर्फ़ु पोइ कड़वे ॻाल्हाइण खे थोरो बहितर करणो पवंदो आहे, पंहिंजे अंदाज़ खे बहितर करणो पवंदो आहे, उनखां वधीक न कुझु। सिर्फ़ु थोरो अंदाज़ बहितर, लफ़्ज़ उहे साॻा ई हूंदा, अंदाज़ सिर्फ़ु अंदाज़ बदल, ऐं थोरो अंदाज़
सब कुछ बदलाए छे। एगो माण्हू मिले उन सां असां ईअं नॉर्मल वञी उहो बि अंदाज़ आहे, अखियूं ख़राब करे ॿोलियो उहो बि अंदाज़ आहे, मुस्कुराए करे खिली करे बाबूर पाए करे ॿोलियो उहो बि अंदाज़ आहे। ॻाल्हि में साॻियो आहे, मिलणो त असांखे आहे ई आहे। सिर्फ़ु थोरो पंहिंजे एक्सप्रेशन्स, थोरो माहौल खे उहो सिर्फ़ु थोरो बहितर करणो पवंदो आहे, न वधीक कुझु न। त साॻे नमूने मंदर में बि असां सिर्फ़ु थोरो पंहिंजी सोच खे बहितर करे जॾहिं बि असां उन सचे साईं श्री राम में अचूं, जेकर असां ख़ुशि थींदा खिलंदा उनजी रहमत खे यादि करे ॾींदासीं तो असांखे सभु ख़ुशि थींदो ॾिसी उहो असांखे ख़ुशि थी करे आशीर्वाद ॾींदो ऐं असांजो जीवन सदाई ख़ुशियुनि सां बहितरीन हलंदो, सदाई असां ख़ुशी सां तंहिंजे करे असां पंहिंजी सोच में कॾहिं बि इहो न सोचूं त कोई मंत्र करे अपौता थींदो। आमतौर कोई अपौता माण्हू हथ में शायदि असां अपौता थी वेंदासीं, शायदि कोई मंदर में अपौता मंदर अपौता थींदा, मंदर अपौता थिया थींदा, पौता बि केरु अपौता कंदा, कहिड़ी ॻाल्हि थींदी, छा थींदी? हा, असां ते असरु ज़रूरु पवंदो जेकॾहिं असां बहकंदासीं तो सिर्फ़ु बहकंदड़ आशीर्वाद, असांजी सोच बहितर हूंदी असांखे आशीर्वाद ओतिरी बहितर मिलंदी, असांजो अंदाज़ बहितर हूंदो असांखे उहा रहमत ओतिरी बहितर मिलंदी, बहितर मिलंदी। ठीक है, असां कंहिंसां मिलूं खिलंदा मुस्कुराईंदा मिलंदासीं, साम्हूं वारो पंहिंजो पाण बहितरी मिलंदो। असां मूड ख़राब करूं, साम्हूं वारो पंहिंजो पाण ओहिड़ो थी वेंदो, शायदि सभु ॿुधाए सही पिया आहे। तंहिंजे करे हमेशा चयो जॾहिं के मंदर में धाम ते चङी जॻह ते भाईचारो हुजे, प्रेम हुजे, प्यार हुजे, मोहबत हुजे, मोहबत प्यार सिर्फ़ु इन करे रहंदा त असां हर जॻह ते हर मोड़ ते बस सिर्फ़ु इन करे चवंदा जेकॾहिं उते असां प्यार ऐं प्रेम सां रहंदासीं तो जेका प्यार ऐं प्रेम जी आशीर्वाद मिलंदी असां घर खणी वेंदासीं त असां पंहिंजे घर खे बहकाईंदासीं, उते प्यार ऐं प्रेम मिलंदो, उते आशीर्वाद मिलंदी, असांजो जीवन प्यार सां मिलंदो। पर जेकॾहिं उते साह, उते जलन, उते पंहिंजो पाण में उल्टियो भाव तो असां पंहिंजी खोपड़ी ख़राब करे वेंदासीं। तंहिंजे करे असां सॼे साईं जी दामन में जॾहिं बि ईंदा असांजो चहिरो सदाई बहितरीन प्यार सां भरियल हुजे ऐं हमेशा हर जॻह ते ईअं ई हुजे जीअं अॼुकल्ह मां सभिनि जा चहिरा बहिका पिया, सभु बहितर हुया, सभु ख़ुशि ऐं जंहिं प्यार प्रेम सां तुंहिंजे चहिरा पाण बहितो पिए उन मालिक इहे ई सदाई ख़ुशि ऐं ख़ुशहाल हो, सदाई वधंदा ऐं वसंदा रहो, सदाई मालिक जी आसीस पाण सभिनि जे मथां सदाई पड़ी रहे। सचो सतराम, सचो सचो। कॾहिं बि हिलण न खपे माइक।